नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है चंदू निर्मलकर। तो संगवारी हो, मोर छइयां भुइयां पार्ट 2 के शानदार, जोरदार, जबरदस्त सफलता के बाद अब सतीश जैन जो है मोर छइयां भुइयां पार्ट 3 लेके अवैया है। बिल्कुल संगवारी हो, आप मन ला सुनकर ये झटका लगही, काबर कि मोर छइयां भुइयां पार्ट 3 अभी पिक्चर जोन अभी शुरुआत होवत हे, बात चलत हे, चर्चा चलत हे, हीरो अभी फाइनल नहीं होए, कुछ कुछ के नाम आगू आ गए हे, लेकिन पिक्चर के रिलीज डेट अब जोन वायरल होवत हे सोशल मीडिया म, जानकर आप मन ला झटका लगही। काबर ये फिल्म जोन हे अवैया बछर यानी साल 2025 म मई महीना म सिनेमाघर म रिलीज हो सकथे, अइसन वायरल होवत हे। फिलहाल हम एखर पुष्टि नहीं करन। फिलहाल ये पिक्चर म आखिर कौन कौन नजर आही, अभी जोन जोन बात आगू आ हे ये आप मन ला बताहूँ, और ये पिक्चर के कहानी का कुछ हो सकथे, सतीश जैन का कुछ कहाथे फिल्म ला लेके, यहू ला मैं आप मन ला बताहूँ। तो चलो शुरू करथों वीडियो ला। छइहां भुइयां ला छोड़ जवैया तैं थिराबे कहाँ रे, पंछी उड़ाथे अगास। अभी जोन जोन हीरो के पिक्चर रिकॉर्ड बनावत हे, लगत हे आने वाला समय म छॉलीवुड सिनेमा म राज करही। एमा पहली नाम हे अमलेश नागेश के। अमलेश के एक के बाद एक पिक्चर सुपर डुपर हिट होए हे। अब अमलेश ला एक के बाद एक नवा नवा पिक्चर के ऑफर मिलत हे। हंडा के बाद अभी 2024 म ओखर दो अउ फिल्म अवैया हे। एखर बाद नाम आथे अनिल सिन्हा के। हंडा म कमाल धमाल कर छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन के अंतस म अनिल ह नवा छाप छोड़े हे। अनिल के मया के सुग्घर पिक्चर दस्तावेज अवैया हे। एखर बाद ओला एक अउ फिल्म के ऑफर मिल गे हे। एखर बाद नाम आथे दीपक साहू के। बिल्कुल संगवारी हो, दीपक साहू के काम के तारीफ सतीश जैन के अलावा पूरा छॉलीवुड सिनेमा करत हे, तभे तो दीपक साहू ला मोर छइयां भुइयां पार्ट 3 म मौका मिल गे हे। सतीश जैन आखिर का कुछ कहाथे फिल्म ला लेके, आओ देखथन। छइयां भुइयां 3, उसमें मन है, अपने दीपक साहू वगैरह हैं, और भी रहेंगे, कुछ कास्टिंग और करनी, बाकी पुरानी जो फिल्म के जितने कलाकार थे वो इसमें रिपीट होंगे सबके सब, सबके सब, क्योंकि एक सीक्वल है, जहाँ ये पिक्चर खत्म हुई है वहाँ से पिक्चर शुरू होगी। तो ये सब है। अब बात रही अमलेश की, अमलेश के साथ पिक्चर करना चाहता हूँ मैं। पहले भी मैं चाहता था, छइयां भुइयां 2 में भी करना चाहता था, लेकिन नहीं किया। लेकिन दीपक ने कोई कमी नहीं छोड़ी। फिल्म देखने के बाद लोगों ने दीपक की बहुत ज़्यादा तारीफ की और लोगों को लगा, यार, ये जो अनुज वाला जो रोल, जो कार्तिक का रोल जो दीपक ने किया है, बेहतरीन किया, उससे अच्छा कोई दूसरा एक्टर नहीं कर पाता। तो ये हमारा फैसला गलत नहीं था, हमारा फैसला सही था। और मन तो है ही बहुत कमाल का एक्टर, मन ने भी बहुत कमाल काम किया। तो ये लोग हैं, मन के साथ भी एक फिल्म करना है मुझे बहुत जल्दी। तो मन के साथ भी करना है एक फिल्म, और अमलेश के साथ भी एक फिल्म करना था। तो एक कहानी है मेरे पास, अगर वो करना चाहेगा, मैं फिर से बोल रहा हूँ कि अगर वो करना चाहेगा तो मैं उसके साथ भी एक फिल्म जरूर। दीपक ला एक अउ छत्तीसगढ़ी फिल्म के ऑफर मिल गे हे, मया दे दे मयारू। प्रेम चंद्राकर के निर्देशन म ये फिल्म अवैया हे और ये फिल्म म दीपक साहू जोन हे लीड रोल म मौका मिल सकथे। फिलहाल अब ये पुष्टि नहीं होए। मोर छइयां भुइयां 3 म दीपक साहू के नाम फाइनल हो गे। अब दूसरा हीरो जोन हे, नाम सुन के आप मन ला झटका जरूर लगही। पता चले हे कि लक्षित झांझी ला सतीश जैन हा फाइनल कर ले हे। हालांकि अभी तक एखर पुष्टि नहीं होए हे। अगर ये बात सच साबित होवत हे तो लक्षित के किस्मत खुल जाही। लक्षित के अभी फिल्म जवानी जिंदाबाद सिनेमा घर म रिलीज होए हे। देखना होही कि आखिर ये पिक्चर का कुछ कमाल कर पाथे। जावा जावा सतीश जैन के पत्नी सरिता जैन हा मोर छइयां भुइयां पार्ट 3 ला लेके आखिर का कुछ कहाथे, आवव देखथन। प्लानिंग भी हो गए, तो मैं अब कब आप हम कब जाऊँ वहाँ शूटिंग वूटिंग कब? नवंबर में होने वाला है, सुने हूँ मैं यहाँ। हाँ, अभी छइयां भुइयां 3 के प्लानिंग चलत हे। जी। नवंबर में शायद है शूटिंग। जी। है। तो मैं भी आप मन के भागीदारी रही, जैसे तुम भी हाँ, बिल्कुल, बिल्कुल। अब तो सर के साथ कुछ न कुछ भागीदारी जरूरी है। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू। अउ हाँ, अगर आप मन के तरफ से कोई सुझाव होही, त मोला बिल्कुल कमेंट करके बताहू। मैं अइसने छत्तीसगढ़ी फिल्म ला लेके आप मन ला अपडेट देवत रहिथों। तो मिलथों अउ नवा वीडियो के संग, अउ नवा जानकारी के संग। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।